ये सौम्या सोडय आमकां ये सौम्या सोडय आमकां सर्वेस्पोर सदांच विश्वास पुरतो अन्याय जाल्यांक न्याय निजोण दिता तो भुकेल्यांक तो ग्रास दिता कैद्यांच्यो सांखल्यो तो तुटोवन उडयता ये सौम्या सोडय आमकां सर्वेस्पोर कुड्यांचे दोळे उगडता बागवाल्यांक नीट उबी करता सर्वेस्पोर परगाव्यांक राखता अनाथांक आनी विधवींक तोस सांबाळता ये सौम्या सोडय आमकां सर्वेस्पोर नितीवंतांची आपुरबाय करता पूण खोट्यांच्यो आलोचन्यो निर्फोल करता सर्वेस्पर सदांकाल राजवट चलयतलो येसियोना तुजो देव संततेच्या संततेक तुजो राय जातलो